भगवंत कुसचे कुरवे निगरम काम देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन। सतमंता देवाक सर पदवेदारा बापाक सर्ग आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू ख्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक तो पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवलो ओंकार मरियेतां जन्मलो पोंस पिलाताकाल ताणे कस सुचले ताका कुर्सा जोडलो तो मेलो आणि ताका निकेपिलो तो मेल्ल्या मुदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो सर्गार सोडलो आणि सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला थंय तां जिव्यांची आणि मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो। सतमंता पवित्र आत्म्याक कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाने कुडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन। आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं। आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पदकां बोगोस आणि आमकां ताळणेन पडूंक दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार। नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव पोट तुझ्या कुशीचो जेजू। भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन। नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव पोट तुझ्या कुशीचो जेजू। भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन। नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव पोट तुझ्या कुशीचो जेजू। भगवंती मरिये देवाचे माये आमकां पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन। महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन। ते सावा झीटा डिसोजा हिच्या बरे भलायके पासत आमी मागया। स्टीवन हाका एक बरें काम फावो जावचे खातीर आमी मागया। तशेंच सोनाली हाका भुरग्याचे देणे फावो जावचे खातीर आमी मागया। ह्या सर तेसां पासून तशेंच आमच्या वैयक्तीक आनी कुटुंबाची तेसां सांगाता घाल ह्या तेरसान भक्तीपणी आमी वांटो घेवया। ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सुम्या आनी सोडूनदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुमी आनी सोडूनदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फारीकपणापासून
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मो आणि देवपण, आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मो आणि देवपण, आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हाला, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर.
हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आणि सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. दैविक काकुळटी बापाच्या गोपातान उमाळच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी देवाच्या संपूर्णपणा हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आटापूंक नजो जाल्ल्या मिस्तेरा हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी त्रिएक देवातान उमाळलेल्या जरी हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी मनशाच्या वा देवदूताच्या समजणेक मिकोवच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी सर्गाप्रास बऱ्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी कुणा आणि आजापां करतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आख्खे विश्व आटापच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी जेजू थंय ह्या संवसारी देवल्ल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान ववयल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आमा पत्क्यां खातीर जेजूच्या काळजान उमाळून आसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी पवित्र एवकारिस्तान गूण बरोवन आसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी पवित्र सभा घडलेल्यान आटापलेले हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी पवित्र स्नानाच्या संस्कारान दिसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी जेजूच्या कृपेन पवित्रपण लाभोवच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी जीनभर आमचे सवे आसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी मरणा वेळी आमकां पोटलोन धरतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आमकां आमार जिवीत दितेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आमच्या जिणेच्या हर एक घडी मेळच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आमकां हेमकोंडांतले राखतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी दारूण पातक्यांक मोव वाळोवच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आंजांक आणि संतां भक्तांक विस्मीत करतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी आमच्या किरकोळ्यांतले आमकां उंच काडच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकुळटी
संतोषाच्या आणि उल्हासाच्या आरंभा हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वाक हाडटाना दाखयल्ल्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती देवाच्या सर कामांनी दिसून येवच्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती देवाच्या कामाच्या कुरवा हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती जाचे थंय आमी सर बुडोवन आसाव हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती खंती बरीत काळजाचे सवकासये हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती निरासभोगच्या आत्म्याच्या एकच बरवश्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती बियामध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजवणे हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती भाग्यवंत आत्म्याक आत्मिक उल्हासान भरतेल्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळती बरवसोस ना म्हूण आशा काडल्यारी बरवसो उपजायतेल्या हांव तुजेर बरवसता. मागणे ई जेजू कुसरतावन तुवें तुज्या काकुळतीच्यो दरी गशगशीत दवयल्योय. हे काकुळतीच्या भंडारा तुज्यो काकुळती आत्या मनशा कुळाक उदंड मोपान दी. जेजूच्या काळजातावन वळयल्ल्या रक्ता आनी उदका तुजेर हांव बरवसता. आमेन. देवाची काकुळत जोडूंक मागणे. दयाळा देवा तूं एकलोच बरो. तुजे काकुळती थंय हांव धांवून येता. हांव किरकोळ, हांवें मस्त चुकी केल्यात, पूण तूं काकुळतीचो देव. देखून तुज्या काकुळतीचेर पातयल्लो आत्मो निराशी जाल्लो म्हणलें युगांत हांव आयकल्लें ना. भुमी आनी अंतराळ तेन्ना हे काकुळतीच्या देवा तुवें मात्र म्हाका नितीवंत करीत आनी तुज्या काकुळतीवंत काळजांतय हांव धांवून येतना तूं म्हाका केदेंच तिरस्कार करीसो नाय. कित्याक केद्या ओडपात्या की त्या काकुळतीवंत काळजान केदेंच काकुळट इन्कार केल्ली ना. अंतराळ आनी भुमी सरल्यारी तुजेर पातयेवन आयिल्ल्या आत्म्याक व्हडा काकुळटीन वेंगचे तो रावोनसो नाय. तितली अपरिमीत तुजी काकुळट. तिका घड ना, तिका शर्त ना. हे मोगाळा जेजू पातकांत एकसुऱ्यो जाल्ल्या म्हज्या काळजाचो तूं इश्ट. तूं म्हजो सर्ग, तूं म्हजी शांती आनी तूं म्हजी बचावी. म्हज्या कश्टा आघातांनी आनी दुबावांनी तूंच म्हजें शांत समाधान. म्हज्या जिणेची वाट उजवाडोवचे कीर तूंच. एकसुऱ्या आत्म्याक तूंच सर्वस. जेजू म्हज्या आत्म्याचें मौनपण तुका समजता. तूं आमची अस्कतकाय जाणा जाल्लो श्रेश्ठ याजक. तूं बरो आनी प्रवीण वैस. आमी कश्टान सांपडनाशें तूंच आमकां राखताय, बुजयताय आनी गूण करताय. जेजू जावं तुका अर्गा आनी मोगला ससनाच्या ससनाक. आमेन. देवा मोगाळा तालुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे सरशी येवका शेता. ए देवा मोगाळा तालुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे सरशी येवका शेता. संसार तुवें रचलोय, सुंदर तो केलोय, रावळे सारके नेटोवन मनशाक राय केलोय. व्हडलीक तुका सदां फावो हे रचणारा. ए देवा मोगाळा तारुका सृष्टी आनी मनशा रचणारा
तुझे सरशी येवंका शेता ए देवा मोगाडा तारुका सृष्टी आणि मनशा रचणारा तुझे सरशी येवंका शेता मोगाळ पुत्रा सोवे ओंकार मरी आशीर्वाद देव आमकां भाग्यवन कुसजे करवे निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.